अरे रीते सब एगो तनी काटा उपाय कर तरे एगो के मारे के बाटे। चल ना काटवा घर ही ढइले बल्ले के चली जा। ए सार रंगदारी बतियाओ तर जवना के तिलक में ओ दिन पिटाई रहीस को करे बेरा बारात आओ त देखो तनी तू को झाट उखाड़ ले तर। झाट उखाड़ ले तड़ो बहिन छिनारा के बारात निमन से ना बीती। ओ बरातिया में से एक को कोनो बाच के ना जी सब पिटाई से पारा पारी। देखते बानी आज तो ठीक ठीक बते देखिए ले। देख ले ठीक बा। अरे सुन ल आज लाठी लिया के पुल पर नाला बानू ओ हम रख दे एक बा बहिंचोत समयना में पिटे से रोड में रास्ता में घेर के एक को मारे के बा हमारा के मरले बड़ा सा हमरा कपार पे खून सवार बाटे ओकनी के जब तक 10 गो कपार ना फूटी तब तक हम शांति से ना रहो। चल गाड़ी के शीशा फोड़ देओ के। हां से दोनों कान खोल के कौन अभी जना के सूते के बाद जाके सूत ल फिर राती का कोनो सूती ना आ ये गारू बात के कोनो दारू ना पी कोनो दारू पी के हेने डिमलाई होने डिमलाई ना ओकनी के मार के ओकरा बाद हमनी के ओकरा बिहान भइला हमनी के पार्टी कइल जी दारू मंगावल जी आ बंटी बबली 12 गो 13 गो आ पी खा के एकदम ऐश मौज कइल जी बुझाई नु। ठीक बा चल कोनो